मां ख़बर अवां पहुचाईंदासीं। सीनियर सूबाई वज़ीर शहरजील मेमून चयो आहे त पाकिस्तान जो दिफ़ा मज़बूत हथनि में आहे। शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो मुल्क खे एटमी ताक़त बणायो ऐं शहीद बेनज़ीर भुट्टो पाकिस्तान खे मिसाइल टेक्नोलॉजी ॾिनी। मलीर में पीपल्स बस सर्विस जे नए रूट जे इफ़्तिताही तक़रीब खे ख़िताब कंदे शहरजील मेमून चयो आहे त हिन वक़्ति दुनिया में जंगी हालतूं आहिनि, पर केर बि पाकिस्तान ॾांहुं मेरी अक्सां नथो ॾिसी सघे। सीनियर सूबाई वज़ीर वधीक चयो आहे त पीपी क़यादत अवाम सां कयल वाइदा पूरा करे रही आहे। ट्रांसपोर्ट जे शोबे में बहितरी आणे रहिया आहियूं। कराची में मेगा प्रोजेक्ट्स जारी आहिनि। अवां खे अकबर ॿीहर ब्रेकिंग न्यूज़ ॾेई रहिया आहियूं त सीनियर सूबाई वज़ीर शहरजील मेमून चयो आहे त पाकिस्तान जो दिफ़ा मज़बूत हथनि में आहे। हुन चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो मुल्क खे एटमी ताक़त बणायो ऐं शहीद बेनज़ीर भुट्टो पाकिस्तान खे मिसाइल टेक्नोलॉजी ॾिनी। मलीर में पीपल्स बस सर्विस जे नए रूट जे इफ़्तिताही तक़रीब खे ख़िताब कंदे शहरजील मेमून चयो आहे त हिन वक़्ति दुनिया में जंगी हालतूं आहिनि, पर केर बि पाकिस्तान ॾांहुं मेरी अक्सां नथो ॾिसी सघे। सीनियर सूबाई वज़ीर चयो आहे त पीपी क़यादत अवाम सां कयल वाइदा पूरा करे रही आहे। ट्रांसपोर्ट जे शोबे में बहितरी आणे रहिया आहियूं। कराची में मेगा प्रोजेक्ट्स जारी आहिनि।